କହିଲ ଉଠଉଛି କରିଦିଅ ଭଲ ହିଁ କର ତମେ କରୁଛି ବା। ଆରେ ଲାବଣ୍ୟବତୀ ଶୁଣୁଛ କଣ ହେଲା? ଏଇଠିକି ଆସିକି ଆସିଲ ଟିକେ କଣ ହେଲା? ଦେଖ ଏଇ ଯୋଉ ମଦ ପିଇକି ଟୋକା ଗୁଡା କେମିତି ହଉଛନ୍ତି। ଏ ଭଗବାନ ଆଜି ପୁଣି ହୋଲି ଭାଇଆ ଆମ ଟୋକାଟା କୁଆଡେ ଗଲା କି? ବଜାରକୁ ଯାଇଛି। ବଜାର ଯାଇଛି ନା କଣ ଯାଇଛି କେଜାଣି କଣ କରୁଥିବ ଏ ଟୋକା। ତମେ କଣ ପାଇଁ କହିଲ ମିଛରେ ଟେନସନ ନଉଛ? ମୋ ପୁଅଟା ସେମିତି ନୁହଁ ପା। କହୁଛ ତ ଦେଖାଯାଉ। ହଉ ପା अरे ଦେଖିଲ ତ ମୋ ପୁଅକୁ ତମେ ସବୁବେଳେ ସେତେବେଳେ ଗୁଜୁଗୁଜ ହଉଛ। ଦେଖିଲ ମୋ ପୁଅ କେତେ ଭଲ। ସବୁବେଳେ ମୋ ପୁଅ ଗାଳି କରିବ। ଓ ତମ ପୁଅ ଭଲ ମୁଁ କଣ ମନା କରୁଛି। ଛାଡ ତମେ ସବୁବେଳେ ମୋ ଉପରେ ରାଗୁଛ। ହଉ ଆରେ ତମେ ରାଗୁଛ ମୋ ଉପରେ ଏମିତି କହିଦଉଥିଲି ନା। ଆଚ୍ଛା ଶୁଣ ଶୁଣ ଗୋଟେ କାମ କର अरे हरी ये पुओ मेरी पिचकारी एडे कोन करबी अरे इट्रे पक मारिबू पिचकारी बाबू एक्चुअली कोन हेज कहलु हमर देश रे चालिनी अभियान जल संचय अभियान बाबू जदि न बुझिबू तू हेलु नागरिक देशर भविष्य तू तो हाथ रे देश अछि पानी आमे बंचेबा न जदि तू पानी न बंचेबू ताले तो छुआ पिला मन हैरान पांडा तू बंचा इथरे खेल चले वर्ष खेलिबू खेल घर कथा के बुझू हैप्पी संग कोन खबर क देख हुआ पादे गिटी मो बाबा बिली ए का करो करबा जे तो ठिया पड़े गला ये जानी पड़े गला ता फोन कर दिए आज तक ना तो बाज राज को दे दो नो का के नो का नो का किरा तार बिजी देखो बिगरा बुधो वन से तो आसी अच्छा मत चल आमे खेल हां से आसी हां तेरा कौन भाई Bang. Oh shit! हरे रंग बरसे भीगे चुनर वाली रंग बरसे भीगे चुनर वाली रंग बरसे समझ तो चला मुने प्रियार वर्ष